छत्तीसगढ़ सर्व आदिवासी समाज सोहन पोटाई गुट ह गुरुवार के राज्यपाल अनुसुईया उइके ले करिस मुलाकात। राज्यपाल ले लंबित आरक्षण विधेयक ऊपर होइस बात। प्रतिनिधि मन ज्ञापन सौंप के राज्यपाल कति ले 10 म ले आठ सवाल के दिहिस जवाब। राज्यपाल ले आरक्षण विधेयक ऊपर जल्द हस्ताक्षर करे के करिस मांग। भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव के काफिला म लगे पायलट गाड़ी सरगुजा म होइस हादसा के शिकार। उदयपुर के खरफरी नाला तीर होए हादसा म सवार एक प्रधान आरक्षक के होइस मौत, तीन लोगन हे घायल। बालोद के दल्लीराजहरा निर्मला सेक्टर स्थित बीएसपी क्वार्टर म अकेल्ला रहइया कर्मचारी नंदा चिन्ना रायडू के पलंग म पड़े मिलिस लाश। 2 ले 3 दिन पहिली मौत होए के आशंका, पुलिस ह मामला के जांच म जुटिस। दुर्ग जिला के पुरानी भिलाई थाना क्षेत्र के विश्व बैंक कॉलोनी म बीएससी फाइनल ईयर म पढ़इया छात्रा ह करिस खुदकुशी। पुलिस ल कमरा ले एक कॉपी म मिलिस सुसाइड नोट। पिता के मौत के बाद युवती ह डिप्रेशन म आके करिस खुदकुशी। पूछताछ म ओकर नाव बताए जावत हे पूजा बघेल। बिलासपुर म कोरोना काल के बाद बंद होए सिटी बस सुविधा बर तरसत हे लोगन। नगर निगम ह दिसंबर म 12 रूट म बस के परिचालन शुरू करे के करे रहिस दावा। अभी सिर्फ सात रूट म चलथे सिटी बस। डिपो म खड़े-खड़े बस के हालत हो गइस कंडम। दुर्ग जिला के सबसे बड़े चावल तस्कर अउ चोरी के कबाड़ बेचइया आरोपी भिलाई 3 पुलिस के चुंगल ले भागिस। पुलिस ह मौका ले 6 टन लोहा अउ वाहन सहित चार आरोपी ल करिस गिरफ्तार। मुख्य आरोपी अउ चावल तस्कर शिव शर्मा पुलिस के चंगुल ले बुलेट छोड़ के होइस फरार। दंतेवाड़ा जिला मुख्यालय ले सुकमा के जगरगुंडा तक 22 साल बाद यात्री मन ल मिलिस बस के सुविधा। बस चले ले नक्सल प्रभावित इलाका के ग्रामीण मन के संपर्क जिला अउ ब्लॉक मुख्यालय ले जुड़िस। फिलहाल प्रशासन ह इहां एक ही बस करे हे शुरू। सरगुजा जिला के सीतापुर थाना क्षेत्र म बिजली विभाग के रिटायर्ड कर्मचारी ल डरा धमका के 6 लाख के ठगी करइया तीन आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। पुलिस ह आरोपी मन तीर ले नकदी समेत ठगी के पइसा ले खरीदे बाइक अउ मोबाइल करिस बरामद। धमतरी शहर के महंत घासीदास वार्ड के एक चौक के नाम निगम ह शहीद हेमू कॉलोनी के नाव करिस, जेकर ले वार्ड वासी होइन नाराज। लोगन निगम के करिस घेराव, बाजा गाजा के संग करिन प्रदर्शन। जेन चौक के नाम बदले गए हे, ओला कलिका चौक के नाम से जाने जात रहिस।